ਵਧੀਆ ਮੇਰੇ ਕੋਲ। सही होएगा कितना उसका? हाँ कितना सेल लग जाएगा? बस 10 मिनट मैं आ जाऊँगा। ओके रख दो। हेलो पानी पीछे करो। सारे कपड़े आज तक कभी कोई ना खाने को क्या सारे जाके टेलीफोन करी रोटी ले भेज
50 ਰੁਪਏ ਵਿੱਚ ਨਾਨ ਰੋਟੀ ਮੈਨੂੰ ਰੋਟੀ ਦੇ ਹਾਂ ਰੋਟੀ ਦੇ ਦੇ ਅੱਜ ਦੂਜਾ ਵਾਲੇਕੁਮ ਲੋਨ ਦੇ ਲੱਗੇ ਬੱਚੇ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਿ ਨਾ ਤੂੰ ਆਹੋ
ਉੱਥੇ 50 ਮੇਥੀ ਨਾਲ ਵਾਲੇ ਤੇ ਓਏ ਸਾਰੇ ਨਹੀਂ ਬੋਤਲਾਂ ਪੈਂਚਰ ਆ ਗਈਆਂ ਸਾਈਕਲ ਦੀ ਪੈਂਚਰ ਮਾਰੇ ਨਾ ਨਹੀਂ ਯਾਰ ਬਾਈ ਪਾਣੀ ਦੇ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਸ਼ੋਰਮਾ ਪਾਣਾ ਨਹੀਂ ਜਾਂ ਚਨੇ ਜਿਸ ਵਿੱਚ ਕੀ ਬਣ ਮਿਲ ਜਾਏਗਾ ਯਾਰ ਨਹੀਂ ਚਨੇ ਚਨੇ ਦਾ ਜੜਾ ਪਾ थोड़ी सी वीडियो बना लो आपकी ਨਹੀਂ ਹੋਣਾ कोई नहीं
अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम अस्सलाम। क्या हाल है जी आपके? है ठीक ठाक, अल्लाह का शुक्र। किस नाम से आपका पॉइंट? नाश्ता पॉइंट। क्या क्या होता है आपके पास? हमारे पास चने होते हैं, मुर्गा होता है, और जुमे वाले दिन फावे होते हैं। जुमे रात को न्यारी होती है, और मीठे चावल और नमकीन चावल। किस रेट पे दे रहे हैं आप? हाँ, किस रेट पे दे रहे हैं? इस रेट यानी कि जो मुर्गा है वो 200 रुपये की प्लेट है, हाफ 100 रुपये की है। और चने वगैरह 50 के भी कोई ले ले, 70 के भी ले ले, वैसे 150 रुपये की प्लेट है। टाइमिंग क्या है आपकी? टाइमिंग सुबह 7 से 10 बजे तक, 9 बजे तक। लोकेशन क्या है ये? हाँ, लोकेशन क्या है ये? किस ये जगह? कब आएगा यानी कि मूलट सैनमा, मैकलोर रोड, लाहौर। बहुत शुक्रिया। ਓਏ ਸਾਰੇ ਨਹੀਂ ਬੋਤਲਾਂ ਪੈਂਚਰ ਆ ਗਈਆਂ ਸਾਈਕਲ ਵੀ ਪੈਂਚਰ ਜ਼ਮੀਨ ਦਾ अरे भाई नाश्ता खा आप